अरे, नया साल मुबारक हो आप सब झन ला। हैप्पी दिवाली। का बोला था उसे? नया साल मुबारक हो चाचा। बधाई, बधाई बेटा, बधाई, बधाई, बधाई। जय, जय। अरे बीच में डालो ना, देख ना परी कैसे कोचक डले है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नए ब्लॉग के साथ संगवारी हो। तो आज हरे 1 जनवरी 2024 संगवारी हो, नया साल हरे। तो आप जम्मो संगी संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर। तो ये देखो, हमन ह आज न्यू ईयर की खुशी में कहीं घूमे बर जात हन। अभी शाम हो चुके संगवारी हो, तो अभी आए हन, रुके हन यहाँ पे, रुके नहीं हन, जहाँ जाना है वहाँ पे। तो हस्बैंड जी थोड़ा आए, देख पूरा पीला पांगरू चिरा। हैप्पी न्यू ईयर बोल दो सबको ही। Happy new year. Happy new year. परी, तुम भी बोलो बेटा, हैप्पी न्यू ईयर करके। बेटा, तू भी बोल दे हैप्पी न्यू ईयर। संगवारी मन ला नवा साल बहुत बहुत मुबारक हो। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, ब्लॉग ला एंजॉय करो। जय कर बेटा। जय कर तो मिठाई होवे। अभी सीखे नहीं है चाचा ज्यादा जय वय करे ना। भगवान। जय कर, जय। नया साल मुबारक हो चाचा। बधाई, बधाई बेटा, बधाई, बधाई, बधाई। जय, जय। अउ का नया साल बधाई हो। दे अब। ले छोटे काटे ले, हाँ। ए मन ला। हमर गांव के धान मंडी देखो, ये दे। अभी ज्यादा धान नहीं आत ना, और शाम भी हो गए, सब चल देते कर वजह से हरे। ये देखो कितना सारा धान है। हमर गांव के हरे मंडी भाई, ये दे। वो हमर चाचा मन हवे। वो चाचा मन हवे। और शिवम के पापा के स्कूल यहाँ पढ़े ना जीते। हाँ। ये देखो, छुट्टी हो चुके है, अभी शाम के बज गए 5। और हमारा अधिकतर, हाँ, परी के स्कूल भी इधर, ए पार परी की स्कूल है और ए पार शिवम के पापा की स्कूल है, मतलब परी के पापा भी। और ये तरफ जात हन हमन ह घूमे ला संगवारी हो, नया साल के खुशी में आज जात हन हमन ह। तो चलो वहीं चल के मिलता, ठीक है। तो पहुँच गए हमन ह मंदिर में। और चलो आप मन ला आगे के दिखा, मैडम मन देखे हो चलत हे। ए हस्बैंड जी और परी देखो वहाँ तक भागे पहले से। और दे मंदिर आहन संगवारी हो हमन हा। और ये मंदिर के बारे में आप मन ला अभी बताहूँ आगे वीडियो में, ठीक है। शिबू बाबू। भाभी, ओमन का है? का हरे, मैं समझ नहीं आते। का है? मस्त हरे यार। पता नहीं कहाँ है। एमन देखे, देखे। रुक, रुक, पूछबो। तो संगवारी हो, हमन आहन माँ अंगार मोती, है ना, गंगरेल हरे संगवारी हो, यहाँ भी, हाँ। और ये है पुरैना में, यहाँ मेला लगथे, है ना, जो धमतरी वाला अंगार मोती में लगथे ना, वही समय यहाँ भी लगथे। और देखो यहाँ के नज़ारा कितना मस्त है। यहाँ हमेशा एकदम शांत स्वभाव से रथे। तो संगवारी हो, नया साल के खुशी में हमन ह यहाँ आए रहे माता रानी से मिले बर संगवारी हो, अंगार मोती माता, है ना। तो यहाँ पे आहन संगवारी हो, ये दे हमन सबो परिवार आए रहे हन। और ये देखो, बस अंदर जाने वाला हन हमन ह। अधिकतर नया साल के खुशी में सब कोई यहाँ पार्टी मनाथे, एती ओती घूमे बर जाथे संगवारी। तो हमन सोचे चलो पास में ही है तो हमन ह यहीं चले जाथन ऐसे करके। तो ये दे आगे संगवारी हो, नया साल के खुशी में यहाँ आहन हमन ह और माता रानी से अपन परिवार के लिए, अपन लोग लइका सबो परिवार बर खुशहाली मांगे संगवारी हो कि हमेशा स्वस्थ मस्त रहे। जैसे 2023 ह अच्छा अच्छा गुजर के संगवारी हो, वैसे 2024 ह आने वाला पल ह अच्छा रहे, खुशी खुशी बीत जाए ये साल भी ह। ऐसे करके एक दुआ मांगे हन संगवारी हो, आपो मन के लिए दुआ मांगे हन यहाँ कि जे भी मोर वीडियो ला देखत हे, वो हमेशा खुश रहे, स्वस्थ रहे, है ना, ओकर परिवार अच्छा रहे। और देखो मोर बाबू कैसे खेला संगवारी हो, आप मन यकीन नहीं करहू कि यहाँ जाए से पहले ना बाबू ला एकदम सर्दी जुकाम से तबीयत थोड़ा खराब रहिस, लेकिन यहाँ आए के बाद ना बाबू एकदम खेलत रहिस संगवारी हो, तो मोला बहुत अच्छा लगिस ये बात ह कि बच्चा ह माता रानी के पास आके अपन आप ला मतलब अच्छा लगिस होही, मतलब है ना, तभी खेलत रहिस हे, तो घर में एकदम रिंग रिंगात रहिस। मंदिर सामने है और जस्ट ये देखो, ये तरफ भी बहुत सारा मंदिर है। वहाँ रूम में ना बहुत सारा, यहाँ मनोकामना पूर्ति होथे संगवारी हो। अगर कोई भी मनोकामना रथे ना, तो माता रानी से आके मांग सकथो, जरूर पूरा करथे माता रानी हा। साल भर नहीं लगे संगवारी हो पूरा होए में। तो आप मन हा कोई भी आना चाहो तो आ सकथो यहाँ पे। देखो जंवारा माता, जय हो माता रानी। अंदर बहुत सारे हैं। आओ तो अंदर। शाम कन होत होही। अच्छा, इधर भी है ना भगवान? नहीं यार, देखो बात। अंदर भी है। यहाँ बहुत सारा भगवान है जी। हाँ, हमन तो बहुत बार आ चुके नहीं अंदर। चल, ठीक है, ठीक है। चल, सिब्बू कम लगवा। पीछे। लगा दे। ये देख, किसी से मतलब नहीं, सीधा बस भगवान। एक बार आए रहन तो ये देख, पैसा रहा नहीं, पैसा मन धर धर के आ जाए। चला, चलो ना, इंस्टा पे भी हो, इंस्टा पे भी ये मन। नया साल के पार्टी अभी घर जाके होने वाला है, तो बस घूमना फिरना रहिस हे थोड़ा से, और घर में आज नाइट में है पार्टी। तो ठीक है संगवारी हो। ले, ले जी, प्रसाद। सूखा वाला नारियल। मैडम मन है। प्रसाद लेते चल। तो घर पहुंचने वाला है ना मना, बस ये देखो रास्ता में एंजॉय करते हुए। आज के दिन बहुत ही खूबसूरत रही संगवारी हो। हमन मनाने वाला हन हैप्पी न्यू ईयर। तो अलवा जलवा वाला हरे संगवारी हो इसने। तो चलो आप मन, आई देख, मैं ऐसे ही रेडी हो हूँ, थोड़ा बहुत मन निकलत रहिस हे, काबर कि बहुत टाइमिंग हो चुके हे खाना पीना बनात ले। तो चलो आप मन ला लेके चलता हूँ happy birthday, sorry, happy new year के पास। मैं देखो हस्बैंड जी कैसे सजा है, थोड़ा बहुत सजा है ऐसी। फोटो की वीडियो। एक एक का दे नया साल। इसे डालो। अरे बीच में डालो ना, देखना परी कैसे कोचक डले है। परी कैसे अच्छी कर देते हो। अरे ठीक है, वही है। बीच में डाल। और संगवारी हो, नया साल में हमन बना रहे हैं खीर, पूड़ी, भजिया और साथ में रहिस केक। संगवारी हो, ते प्रसाद हरे सबके लिए। और केक कटिंग के वीडियो मोर ननद रानी मन ह बनाए नहीं है संगवारी हो, भुला गए हो मन ह। बाद में एडिटिंग के टाइम में देखे हो केक कटिंग वाला वीडियो ही शूट नहीं करे हो लड़की मन ह। हाँ, तो ये देखो संगवारी हो, सब कोई बना रहे हैं, सब कोई ह खात हे प्रसाद अपन अपन हिस्सा के। और नया साल ला मना हन संगवारी हो, अलवा झलवा वाला। ये साल हस्बैंड जी रही तो बहुत ही मजा आइस हे। और 2 जनवरी को हमर मन के सगाई के सालगिरह रही संगवारी हो, तो हमन बस एक दूसरा के अंगूठी ल पहिनात रहे हन, है ना, ये दे। और ऐसे वैसे कि जैसे मैं अंगूठी पहिनात रहे ना, अंगूठी नीचे गिर गई संगवारी, जैसे फिल्म मन में गिरथे ना, वैसे तो बहुत हंसी मजाक आत रहिस हे। फिर हमन हा फटाका फोड़े हन। मैं डर्रा गे रहेंव ब्रो। धीरे ना, धीरे ना। अरे लड़की। अरे एक जगह रखना मत सामान बार बार। ठुमक, ठुमक, ठुमक। Happy new year रोशनी। या। हैप्पी। अरे, नया साल मुबारक हो आप सब झन ला। हैप्पी दिवाली। का बोलत हव, का बोलत हव? दे भाई, के घंटा लाग गे।